कौन आने को जाऊछु? तुलसी पत्र कौन हम? कौन ये छुआ सब कौन करिवे? चाबन ब्रश हम तो बहुत चाबन ब्रश करवा आउ जा नहीं के सु कौन ला ठंडा एटा ने सुंगुता भाव मोटे सुंगु थेली केते बार तू काई नहीं गलु मम्मी मामा कौन है जी? मामा कौन है जी? पांच कथा करछि कौन है जी? मुंड बिंदा उरा अलगा प्रकार जो बाली यात्रा सब बुलुच सेति पे एमती होउची। चाबन ब्रश खाइ आहो मु तम पे गोटे आज होममेड चमन प्रेस करची सब बेले बडू जीती के करि दियो माउ दी 3 दिन बुली परिबी सेंती। हां ठीक अछि। ए नियो भाउज तम तुलसी पत्र भाउज आज कौन बनेबो? गोटे मामार ठंडा होची तो गोटे भाबली गोटे होममेड चमन प्रेस कर देबो। हां ठीक अछि। ता पे कौन सब सामग्री देखो एठी एटा अद्दा एटा कंचा हल्दी आउ एठी इलायची आ एठी अल्प लवंग एठी गोलमरीच तापई तुलसी पत्र आउ एटा एटा ओला ड्राई करके रखली आ एठी गुड़ अच्छा एठी अल्प खजूरी आमे भी खजूरी टी पानी देती स्किन ता तार बाहर पकी तापर करबा। हां ठीक अछि। अच्छा करो 83 add 82 less 1616 add 61 answer is 210 right 84 less 1313 add 77 add 76 add 96 your answer is 313 very good Lights went down when you feel lost in your shadow. Don't feel alone. Don't scream. Start. निया कौन है ये चमन प्रेस करती निया गरम पानी से खाई की दुख गरम पानी निया पी दे सेती भी खाई उठी धरला
ज्वर हो गला बढिया होची शांति तंटी टिके भल लागिला नाही माने गरम गरम ए चामन प्लस को पानी टा पीदेला भल लागला तंटीटा।